संगवारी हो, एती देख सकत हव, चालू हो गे गाड़ी, लगभग आधा हो गे कहत रहा। ये देख सकत हव, पोर्ट के नज़ारा मस्त हे पूरा। पूरा कंटेनर हे, बताओ कहत हे वो लेबर मन। देख सकत हव, खाली होत हे। अब खाली वाली होही त हाँ, प्रोग्राम तो जम गे हे संगवारी हो हमन के। त संगवारी हो, गाड़ी में आ गेन। ये हरे नया गाड़ी, देख सकत हव, पीछे कैमरा में बतात हव आप मन ला, मस्त। एती देख सकत हव, 16 गाड़ी हे। प्रेम पटेल लिखा हे, शायद ओकर लड़का के नाम हे, जैसे लगत। एती देख सकत हव, ये सेठ जी के लड़का हे कहत रहा। हाँ। अरे दे, हमर ओकर ड्राइवर, हमर बड़े भैया लक्की कमल। कमल। ठीक हे संगवारी हो, मस्त बनाए सब्जी ला। अब एला का पूछे, अच्छा बनाए हे, लेकिन अच्छा बनाए हे, बढ़िया हे, ठीक हे। तो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ आज के हमर ब्लॉग में आप सब झन के स्वागत हे संगवारी हो। अउ आज के हमर ब्लॉग चालू होथे सुबह 7 बजे से। अउ 7 बजे से एकर लिए होथे कि देख सकत हे, चालू कर दे हेमलाल खाना बनाए के एकदम सुबह से। बरबट्टी, आलू, एती चावल बनात हे, एती लहसुन प्याज कटत हे। कैसे हेमलाल? त संगवारी हो, जल्दी बनाए के कारण ये हे कि ये दे देख सकत हे, सरवन शिपिंग के, विशाखापट्टनम के, यही खाली होही हमर चावल हा। त का हे, सुबह मतलब एमेर पहुँचिया त 1-1.5-2 घंटा के बाद अंदर ले लेथे करके बोलत रहिसे मोती भैया हा। त अंदर फिर गैस वैस दुनियादारी सब ला बाहर म रख लिही, त अंदर जाहा त थोड़ा लेट होथे खाली करे म, 1 बजे से 2 बजे से, फिर खाना वाना नहीं मिले करके बोलत रहिसे ना। त ओकर से अच्छा भूख मरबो, तेकर से अच्छा पहिली ले बना लेथन, दो बार के लिए बना लेथन, एक घां भी खा लेबो त हाँ, दोपहर में थोड़ा थोड़ा। बाकी अपन खाना बनाए हे, अच्छा लगथे। कैसे यार हेमलाल? अब एती देख, सामने जस्ट हाईवे रोड के हे महन हमन, एसी पोर्ट वाला रोड देख सकत हव। अउ देखती ना, ए हट्टी काय काय हवय संगवारी हो, ए दे देख सकत हव। वो जिहाज हो, दे, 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 ए दे, देखा ए दे। पोर्ट एरिया हे इहू मेरा। अउ देख सकत हे, क्रेन सेरेन, हाँ। टोल हे दो मेरा। ये तो अभी सामने तो ये देख सकत हव। कौन शिपिंग हे देखो, ए दे दिखत हे। त संगवारी हो, एती देख सकत हव, हमन के निकल गे। हाँ, ये दे, मस्त बने हे आलू बरबट्टी, देख सकत हव, लसफसा अउ सब्जी खाना बचे हे। एती हेमलाल के, चल हेमलाल शुरू कर। चल, तैं कर। मैं पहले शुरू कर। हाँ। संगवारी हो, हेमलाल चौतरा हे, का जानथा, गरम हे, तैं पहले शुरू कर कहत हे मोला। ते सान वान के मस्त शुरू करत हूँ। एक नंबर संगवारी हो। तो सामने में तो बताए ना आप मन ला कंपनी हरे करके। अउ अभी बज गए 8, 9 बजे के बाद होही अंदर तो कहत रहिस मोती भैया ह। अब देखा आगे बतात हे, हेमोलाल के निकल के बताए हैं आप मन ला। तो खाना वाना खा के इंतजार बस हेवय, कैसे आ रही बताए कि कतका टाइम बताही जाबो कर। तती खाली वाली करे आगे बताही तो पोर्ट के एरिया मन ला। अबे सरवन शिपिंग में तो नहीं आए एको बार, बीटीसी, बीपीएल, दुनियादारी में गे हन। तब बताबो अंदर जाबो तेला खाना वाना खा के। त संगवारी हो, नंबर तो आ गे हमन के कदे वा। ए सामने गेट हे, देख सकते हो। ये दे गेट हे, पूरा एती गाड़ी वाड़ी मन खड़े हे, कंटेनर गाड़ी अंदर जात हे, बहुत ही पूरा गाड़ी मन खड़े। अउ हेमलाल की सेवा हे, का बोलथे ओला, गैस और पैसा 50 रुपये जमा करो पहले, फिर गाड़ी अंदर होगा करके बोलिस हे। तब जमा उमा करके आही तहाँ फिर अंदर करबो गाड़ी ला। आगे खाली वाली होही तेला आगे बतात हन आप मन ला। कार के सरवन शिपिंग में पहली बार मैं भी अंदर जात हन। संगवारी हो, अंदर जात हन, ये देख सकत हो, एक नंबर मंदिर हे मेरा, मस्त। एमन छोटे छोटे गाड़ी मन के काम होथे, वर्क शॉप हे। एती त हेमलाल टन हे कहत रहा, ए दे टुकन सुकन लेके आए हे। गाड़ी मन तो अंदर जात हे कदेवा। अदे एके संगे हम मोर ला पहिली लोड करिस हे, 9913 गाड़ी नंबर हे। सामने गेट हे, सामने हे तो एक गाड़ी अंदर होथे, एकर पीछे में हमू मन ला होना हे। अब अंदर अंदर करके बतात हन, कैसे हेमलाल? संगवारी हो, देख सकत हन, अंदर तो आ गए हन, लेकिन का करी, एक ठो प्रॉब्लम हो गए हे। लाइन से बेघर कर दे हे हमन ला, देख सकत हे, कांटा के लाइन हे तो। ए दे हेमलाल हो दे। वो दे हवय, देख सकत हो हेमलाल ह पास बनवाइस हे, तहाँ जात हे मेरे गेट में। गेट में तो अंदर कर दिस हमन, अंदर तो कर दिस गेट में, लेकिन पास नहीं है करके। अब पहली बार आए न भाई, ये डीलर ला बोलना चाहिए कि पहले पास बनवाओ, फिर गेट से अंदर होगा। वो मंदिर वाला गेट से अंदर करना आना, उधर फिर काटा करवा के लेफ्ट मारना, बस यही बोलत हे और कुछ नहीं है मन के काम ना। तो भाई अब अंदर करे से पहली पास बनवाए बर लागथे करके बोलना चाहिए। अब पहली बार आए ना, हमन ला पता नहीं है। अब का करिए भाई, ये देख सकत है, वो कांटा में चढ़े, वही गाड़ी के पीछू में रहे मैं, सीजी गाड़ी है हमर, ये संग लोड करे हैं। अब हमन तीन से चार गाड़ी पीछे हो गए, तब कैसे करिए भाई? संगवारी हो, एती हेमलाल बेचारा परेशान हो गए। कैसे हेमलाल? गाड़ी अंदर करो, अंदर करो कहत हे, का है दुनियादारी है, कुछ भाई नियम है, तेला बताना चाहिए। अब वो बेचारा परेशान हो गए, अब महू देख सकत है, कंटेनर चालू हो गए है। ये सामने कांटा है, ये देखो, कांटा वांटा करवा के ओती खाली वाली तीर बतात हन संगवारी हो आप मन ला। तो संगवारी हो, कांटा वांटा करवा के अंदर आ गए। कैसे हेमलाल? हाँ, अब तिरपाल खोलबो। तिरपाल खोलई हमन के काम है, कहा देख सकत है। ये गाड़ी के तिरपाल खुल गए। एती भी ये देख, चलत लेडीज मन काम करत हे बहुत ज्यादा। देख सकत पूरा लेडीज से लोडिंग चलत हे। वो एक ठो अन्ना गाड़ी को देख खाली करत हे, पूरा लेडीज है मन। पूरा ठीक है मेरा कंटेनर, लेकिन पहली बार आए हैं, लेकिन सरवन 2 से ये अच्छा नहीं लगिस मोला। बाकी तो ठीक है संगवारी, नहीं, सरवन 2 से ये अच्छा है। का है सीप है, मतलब कंटेनर वंटेनर देखे मिलत हे। वो सरवन 2 है, मान के चला गोदाम टाइप है, गोदाम के अंदर में खाली करन, ओकर से अच्छा है हर है। बाकी थोड़ा पच पच हो गई से गेट में तो अच्छा नहीं लगी, तो बाकी सब ठीक है संगवारी हो। तो हेमलाल ऊपर चढ़ के, अब महू चढ़त हँव, तिरपाल उरपाल खोलबो कर देव। बाहर में मोबाइल में कैमरा वीडियो वीडियो बनाए के अलाउ नहीं है, तेकर सेती अंदर से ही दिखा सकत हन आप मन ला नज़ारा, बाहर में नहीं दिखा सकन बाहर से। तो फिर तिरपाल उरपाल ला खोल के बतात हन, आगे खाली वाली होही, अभी सैंपल होही। संगवारी हो कि देख सकत हन, चालू हो गई गाड़ी, लगभग आधा हो गए कहत रहा। लेडीज वेडीज खाली करत हे तो ज़्यादा वीडियो बना भी नहीं सकत हन संगवारी हो। ये देख सकत हो पोर्ट के नज़ारा मस्त है पूरा, पूरा कंटेनर है, बताओ कहाँ थे वो लेबर मन, देख सकत हो खाली होत हे। अब खाली वाली होही तो हाँ, प्रोग्राम तो जम गए संगवारी हो हमन के। अउ प्रोग्राम अभी चांपा तरफ के माल ज़्यादा निकलत नहीं करके बोलत हे ट्रांसपोर्टर हा। तो हमन शीला नगर पार्किंग है, जो मोती भैया अउ मैं अगले चक्कर रुके रहेन, वही में जाबो। अउ वो लक्की भैया करके एक झन नावपारा के भैया है, वो आकर के मुलाकात करबो करेवा। तब यदि खाली वाली होही तो हाँ आगे बतात हन। संगवारी हो, चावल तो अच्छा तरीका से हमन के खाली हो गए। अउ एक झा हवय हमर नावपारा के लक्की भैया, बताए हैं आप मन ला कि शीला नगर पार्किंग में हवय, ओमन करा अभी जाना है हमन ला। चिकन विकन ले डारे है, बनात है ओमन। एती देख सकत है, खाली होए के अलग कांटा रहिसे, मतलब लोड गाड़ी अलग कांटा में होइसे, खाली गाड़ी अलग कांटा में होइसे। अउ देख सकत है पूरा कंटेनर के नज़ारा सरवन शिपिंग के है। अब ये देती गेट है कतेवा, अब हेमलाल है तो रिसीविंग करवाए गए है, रिसीविंग करवा के ही ना, तेकर ला तिरपाल विरपाल ला सीधा विधा करना है, काहे डाला के अंदर में तिरपाल डाले हैं देखे हैं, और सीधा विधा करबो, सीधा भागबो टोल पार करके शीला नगर पार्किंग। तो आगे बतात हन संगवारी हो, वीडियो में बने रहिहा। संगवारी हो, शीला नगर पार्किंग आ गेन हमन, एती हेमलाल भाई है देख सकत हा। अउ हमन फ्रेश व्रेश हो गेन कर देव, हाथ फिर बगल में बोरिंग है तो धोए गे रहेन। अब जात हन परसापाली, परसापाली के एक झन सेठ है हमर, जो अभी अभी नया गाड़ी ले है अशोक लीलैंड, वो भी अच्छा व्यवहार वाला आदमी है। अब अच्छा लागथे, दो बार मुलाकात भी हो गए ओकर संग। त ओकर गाड़ी यहीं आए है, खाली करिस हे VPL में, अउ मैं खाली करे हँव सरवन शिपिंग में। त ओकर गाड़ी आए हे यहाँ, ओकर बेटा भी आए हे, लड़का है ओकर, अउ ओकर ड्राइवर है हमर लक्की भैया। त जात हन ओमन से मुलाकात करे, कैसे हेमलाल? त ओमन जाके बतात हन संगवारी हो। त संगवारी हो, गाड़ी में आ गेन, ए हरे नया गाड़ी देख सकत हा, पीछे कैमरा में बतात हँव आप मन ला, मस्त एती देख सकत हा, 16 गाड़ी है। प्रेम पटेल लिखा है, शायद ओकर ये लड़का के नाम है जैसे लगत है, देख सकत हा। मस्त बने है गाड़ी, कलर वलर भी अच्छा करवा है। अउ देख सकत हा, बड़े भैया है भाई हमर, लक्की भैया कहत रहा, अब अंदर ला बतात हँव आप मन ला। अदी देख सकत हा, ये सेठ जी के लड़का है कहत रहा। हाँ। अरे दे हमर ओकर ड्राइवर, हमर बड़े भैया लक्की कमल कहत रहा। त एमन हमन के लिए खाना बनाए है, कार कि एमन पहली खाली कर डारिस हे, त मैं बोले कि बगल में चिकन विकन मिलथे, बना के रख करके। अउ हमन अभी आए हन त अभी बनातेन, अभी समय हो गे लगभग 7 बज गे, 7:30। फिर आतेन अभी बनातेन तो 10-11 बज जातिस, कैसे गा? हाँ। त बनाए हे चिकन, एती तरवा निकाले हे, देख सकत हे, स्पेशल धनिया छींच के मस्त। अउ एती बनत हे चिकन ह, लगभग चुरतीच आगे नी गा? हाँ। अउ चावल अभी नी बने? चावल नहीं बने, रेडी है लेकिन। हाँ, तो चावल ला बनाही का देवा। देख सकत हे, हमर हीरो बंदा कहत रहा बिलईगढ़ एरिया के अपन डाहन हे। का बोलथे, नावपारा के हमर लक्की भैया यहाँ। अउ सेठ जी के गाड़ी ल देख सकत हा, थोड़ा अंदर ला सिंपल बना दे हे नी गा, डिजाइन विजाइन नहीं रखे। डिजाइन नहीं रखे। जैसे कि अन्ना गाड़ी मन के रथे ना सिंपल टाइप, ऐसे सिंपल कर दे हे, बाकी सामने ठीक है झमाझम। त सेठ जी ब्लॉग में देखिया, हाँ। तुम्हार बेटा ला कहत रहा नी गा। तब अब मुलाकात बात हो गे, बाकी यदि तरवा चिखई चलही संगवारी हो, तेकर बाद खाना वाना बनही, तहाँ खाना खाबो। अब यहीं आराम करबो। सुबह मैं ह जहाँ अलाइनमेंट के लिए यहीं ऑटो नगर में अलाइनमेंट होथे करके अपन कौशल जीजा हवय, वो परमानेंट चलत इहाँ हमन। त मैं बोले रहें कि टायर मोर सामने में नया डाले हन जीजा, थोड़ा ज़्यादा खात हे टायर ह करके। त बोलिस कि एती मत करवा, विशाखापट्टनम में खाली करबे त वहीं अलाइनमेंट करवाबे, अच्छा से अलाइनमेंट करथे करके बोलिस ना। त मैं सोचे चल चावल वावल खाली करहाँ, त एच मेरा जस्ट बगल 1-2 किलोमीटर ऑटो नगर जाथन ना हमन डीजल डलवाए भारत पंप, ओकरे पहली राइट साइड में है अलाइनमेंट के, अपन जेके वाला है कुछ ऐसे करके हवय। त सुबह बताबो आप मन ला, सुबह के ब्लॉग में तो अलाइनमेंट जो करवाबो ते डलबे करही। अभी एती बतात हन, तरवा चिखली देख सकत ह, तरवा बताए हैं आप मन ला, एक नंबर है, धनिया उनिया छींच के भैया बनाए है हमर कहत रहा। त संगवारी हो, शीला नगर पार्किंग म हन, बताए हन आप मन ला, सरवन शिपिंग म खाली करे हन चावल। अउ हमर परसापाली के सेठ जी, जो व्यवहार के एक नंबर आदमी, ओकर बेटा है, एती देख सकत हा। अई मन खाना वाना ल बनाए हमन, एती ओकर ड्राइवर, हमर ड्राइवर कम, हमर बड़े भैया ज्यादा। कैसे गा? नावपारा के। चल गा, शुरू कर खाना ला। ए मन काय अच्छा हमन के आज मतलब काम करे है, अउ व्यवहार दे है, अब घर के आदमी ते व्यवहार नहीं दिही, तेला जीना खाना नहीं है का? चुरेला तो आज बला घियल ना गा। तहूँ नावपारा जाबे। हाँ, नावपारा मैं नहीं जहाँ चल जाही। तो संगवारी हो दे, टेंशन वाली बात नहीं है, हंसी मजाक है, बड़े भाई अउ छोटे भाई के। चिकन एमन बना के राखे रिसे, नहीं गा? हाँ। अब एदे हमन के चावल अउ चिकन साथ शुरू करत हम हैं। कैसे बनाए हैं तो? दो नहीं है। ठीक है संगवारी हो, मस्त बनाए सब्जी ला। अब एला का पूछे, अच्छा बनाए है, लेकिन अच्छा बनाए है, बढ़िया है, ठीक है सब्जी है। खराब है का? बस थोड़ा मिर्चा के कमी है। मिर्चा हेमलाल ह खड़ी मिर्चा लेके आए है, चाप चाप के खाबो संगवारी हो। ए देवा, देख सकत मिर्चा है, ओला चाप चाप के खाना है हमन ला। तो संगवारी हो, मया दुलार बनाई रहिहा, बहुत जल्दी मिलथन कल एक नया ब्लॉग के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़ ड्राइवर महासंघ।